श्रीगणेशाय नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम्। ॐ अस्य श्रीरुद्रकवचस्तोत्रमहामन्त्रस्य दुर्वास ऋषिः अनुष्टुप् छन्दः त्र्यम्बकरुद्रो देवता रां बीजं श्रीं शक्तिः ह्रीं कीलकं मम मनसोऽभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः र्यामित्यादि षड्बीजै षडङ्गन्यासः। ध्यानं शान्तं पद्मासनस्थं शशिधरमुकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षभागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहुतवहं शाङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिभं पार्वतीशं नमामि। दुर्वास उवाच प्रणम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्म प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा। रुद्रो मे जाग्रतः पातु पातु पार्श्वहरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयो पातु मे शम्भुः नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पान्त्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहुनश्चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरं नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्वम् उमापतिः बाहुमध्यान्तरं चैव सूक्ष्मरूप सदाशिवः स्वरं रक्षतु सर्वेषु गात्राणि च यथाक्रमम् वज्रशक्तिधरं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरं नित्यं रक्षतु त्रिदशेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु पातु मां शीतोष्णाधतकालेषु तुहीनद्रुमकण्टके निर्मनुष्ये समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतद्रुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासमुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनं विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरन्तक पाशं खड्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमनागमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्धि सर्वशत्रुन्निवक्तया सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योन्नमः इति स्कन्दपुराणे दुर्वासप्रोक्तं श्रीरुद्रकवचं सम्पूर्णम्।